वा। वा, वा, वा। नाथ भिया, गडबड मत कर रे। गडबड मत कर रे। भाईचा पण जोईचा। आबू फुफान फुफी दिनो छी पण आब काई छेई कच। पण आवडी गडबड न रेणो रे। जरा जरा कुरच धीमी धीमी नाच कच आंगच। जरा धीमी धीमी नाचणो बडा। आतरा गडबडीती नाचे तो जमेनी। पण कुरच जसो तमारकन अभ्यास छ जको काई सारी जगेर माहित रेनी। कुरच केरीकन कमी रच, केरीकन ज्यादा रच, केरीकन कुरच। अशी वाते काई आपण सांप्रदायिक सोचन लेन चाय। वा। तरी भी हम लाचा भा, हमेन जसो जसो जमिये, हम काई लगाड रेचो जको भी लाचा, सेज लाचा, पण गडबड मत करो। कारण क्यों, आबज म नामेक वळा दिटो भा। देख। नामेक वळा दिटो म लिंबा महाराजेन। हा। लिंबा महाराजेनच कूचू, अब म कसेन, मन भी जरा केतो आवच, पण म कू करूचू, म नामेकान काई वाते भार माही रकाडूचू। पण सांप्रदायिकेर माही या स्टेजेप जर हुबरे गे। वा। या स्टेजेप रे हुबरे गे। सांप्रदायिकेम जर हुबरे गे। हा। आणि ई जे दस्ती छे नी, ई दस्ती। देख। एक बार जर कडेप जर बंदा गे नी, हा। कीर्तनकार कमीत कमी 3 तास कार्यक्रम करस। हा। आणि जर बाद्यान छोडस। 1.5 तास महाराज। माटी लढाई मारच छोडरोच दस्ती जना मई वाटो की माटी काई कर भाब। काई लढाई तो न मारे। हा? हा। पण सांप्रदायिकेर नेम ई। हा। आणि आज एक क्यों महाराज? काई? उ जे झापा छ झापा। हा। उ जे छ जको जंगलेर माई छ। देख। आणि घरे आंग मोर कतेती बोलो रे। भजनेन तर्क लगावे ना साहेब। श्रीराम प्रभुर झुपडी हेती वन घर कोनी के, एवढी अयोध्या मोठ हेती। जरा भजनेन तर्क, म्हणजे कु हमेन काही जमेनी उ ज्यादा, पण कती कती जमा होतेर काचा भा। सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल बोलू, जय बाबालाल तू। जय सेवालाल बोलू, जय बाबालाल तू। ए जय सेवालाल बोलो, जय बाबालाल तू। वा, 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 वा। ए जय सेवालाल बोलो, जय बाबालाल तू। सेवालाल बोलू, जय बाबालाल तू। हे जय सेवालाल बोलो, जय बाबालाल तू। हे जय सेवालाल बोलो, जय बाबालाल तू। बोल भाई बोल। ए नरेरी रे नारी कीदो बड़ो हीरालाल तू। हे जय सेवालाल बोलो, जय बाबालाल तू। हे जय सेवालाल बोलो, जय बाबालाल तू। जय सेवालाल बोलू, जय बाबालाल तू। हे जय सेवालाल बोलो, जय बाबालाल तू। हे जय सेवालाल बोलो, जय बाबालाल तू। आगली छोड। अब महाराजेरच केणे पर्यंत केरोच भेना। हा। आगली छोड। हेलो। पिछली छोड। पिछली छोड। बीच में की जका झोल। अब आंगेरोई छोडो कच। हा। लारेरोई छोडो कच आणि बीचे मारो चलो कच अब। देख, बराबर छे। म्हणजे अब तोन वतेर मालम हेगो, एकांदी भजन्यान एकांदी मालमच कोनी होणो, वात कु कोण? हा। छोड देणो कस। हा, बोले। जय सेवालाल बोलू। बाबा। हे जय सेवालाल बोलो, जय बाबालाल तू। हे जय सेवालाल बोलो, जय बाबालाल तू। ए बाजियारो झेर पीदो, पीदो हीरालाल तू। बोल, बोल। जियारो झेर कादो कादो हीरालाल तू। हा। सेवालाल बोलो जय बाबालाल तू। हे जय सेवालाल बोलो जय बाबालाल तू। ओ हो हो। काई क्यो? हा। बासियार झेर खादो झेर। देख। अन ऊ बणो हीरालाल। हाव। करताणी केन वन एक लाल केर। देख। पण बीचे माईर छोडो। हा। अन आंगेर बी, लारेर बी छोडो न आंगेर छोडो। पण आंगेर कोनी छोडा, लारेर कोनी छोडा, से सरसगट लिदे तो जमो कोनी के। हा। हाई बी जम जावच नी। पण मालम छ, एकांदी टपका मालम कर लेणो, एकांदी भजन्यान प्रश्नेम नाक देणो, ई कतेर छ समाजेर भूषण। बरोबर छ सर? हा। बरोबर छ काई? एकांदी टपका नानक्या सो मालम कर लेणो आणि एकांदी गरीब सो येंडो बावळो आमेलो हेणो, वन परेशान करणो, ई वात कुणस? मत करो मानेरी मनमानी बंजारा रे। ये जीवड़ा छेनी दुबोरा रे। आहा। मत करो मानेरी मनमानी बंजारा रे। जीवड़ा तेरे मारे ले रे। मानेरी मनमानी करो बंजारा रे जीवड़ा। तेरे मारे ले रे। मत करो मानेरी मनमानी बंजारा रे। वा वा। जीवड़ा छेनी दुबोरा रे। हा, हा। मानेरी मनमानी मत करो बंजारा रे। जीवड़ा छेनी दुबोरा रे। मानेरी मनमानी मत करो बंजारा रे। जीवड़ा छेनी दुबोरा रे। ए नटकरन मारो जीवन। हा, हा। काई तरी करिया करना। वा, वा। जरा आछेती बेटो बोलालो बंजारा रे। जीवड़ा फेर मारे रे। मत करो मानेरी मनमानी बंजारा रे। जीवड़ा फेर मारे रे। वा। मत करो मनेर मनमानी बंजारा रे। हा। जीवड़ा छेनी दुबोरा ई। हा, हा। ए? देख। करताई केन काई कच। हा। झपावे झपलाडी झगडी। वा, वा। याडी जगदंबा प्रसन्न भेरी। वा, वा। ओ मानेरी मनमानी करो बंजारा रे। जीवड़ा तुझारे मारे रे। मत करो मानेरी मनमानी बंजारा रे। जीवड़ा तुझारे मारे रे। ए वडी दादा रो व्यवसाय। वा भाई बोल। झपा फर रे घर घर। हा, हा। याडी जगदंबा बोना फरारी बंजारा रे। जीवड़ा तुझारे मारे रे। मत करो मानेरी मनमानी बंजारा। जीवड़ा तुझारे मारे रे। देख। जे झापा रे नी झापा। हा। फर। फर। महाराज के आबाल। हाव। खरं वात छ। हा। पण एक वात वतेर कोनी ऊ। देख। एक वात हा। वतेर कोनी भेना, मार वाचणीम छेनी भेना, तमार वाचणीम हिणो तो काई छेनी। हा। और काई छेनी, शास्त्र छ। हा। शिवलीला अमृत छ, सेवालाल सागर छ, सेवा दर्शन छ। अब येर माई कंशी कंशी वाते थोडशेक थोडशेक फरक बदल छ। देख। पण जे वेळेस हा। याडी जगदंबा प्रसन्न वी। हा वी। जे वेळेस जंगलेर माई र, हा। वाघ सिंह जना जर गडिलकारी मार रे ते, ऊ भीमा नायकेर वात। हा। ऊ वात भीमा नायकेर। वा। जे वेळेस रामजी नायक लेताय बोल, रामजी नायक। हा, हा। संतती कोनी र वन। देख। संपत्ती खूप काही र। हा वा। पण संतती कोनी र वन। हा, कोनी र। केन? भीमा नायकेन। रामजी नायकेन। रामजी नायकेर बोलो भाई। अरे रे रे, तू ही डगर गो काई? रामजी नायकेन। हा। संपत्ती ही कोनी र। संतती। संतती कोनी र, संपत्ती खूप काही र। हा। पण रामजी नायक आणि याडी हा, मंगला। मंगला याडी। वा। जगदंबान वाटवण किदे, मरियामा। हा, हा। मन एक बाळ द। द। मन एक बाळ द। हा। करताणी केन पर रामजी नायक वर्त किदो। हा, आणि वर्त करेर बादेर माई एक भीमा नायक जन्मेन आयो। वा। पेलो जे पुत्र वेजाय याडी केलागो मन। हा, हा। पेलो जे बेटा जन्मेन आये नी, आये। ई तोन अर्पण केलागो। हा भाई। काई क्यो? पेलो बेटा जे जन्मेन आये नी, हा। ई तोन अर्पण केलागो। देख। उ पेले बेटान रामजी नायक अर्पण किदो। हाव। कुण र? उ भीमा नायक र। हा। ओन 11 वर्षेर, 5 वर्षेर उमरेर माई। देख। लेथाणी मंदिरे भी याडी जगदंबार मंदिरे छोड नाको। हा। 11 वर्षे, 6 वर्षे, 7 वर्षे काहीतरी उमरेर माई लेथाणी छोड दिनो। हाव। आणि छोड देताणी रामजी नायक लदणी लादो। हा, लादो। पण एक दन मनख्यान आठवण आवगी। हाव। केन? मनख्यान याडी बाप आठवण आवच सर। हा, आवच। मनख्यान याडी बाप आठवण आवच। हाव। जना भीमा नायकेन आठवण आये, हा। जना भीमा नायक किदो आठवण याडी बापेन, मारी याडी बाप कती वेणू। हा। ओ मंदिरे प्रिया 11 वर्षे काढो, आणि 11 वर्षेर बादेर माई ओथे ती निकळो, हा। ओथे ती निकळतो वेळ झाडी, जंगल, डुंगर, वाघ, सिंह, बोका, साळिया, मिळिया, सब काही डिरकी माररेच। आणि एक आईन जंगलेर माई छ, जंगलेर माई छ। जना केवन हा। काय? वो वाघ सिंह आरोळी माररे छ। हा। आणि आ आरोळी माररे छ को वत वोतेर छ। देख। पण एवढी मन ई वाचणेम आई कोनी बा। जर आवगी वेणू तोही ठीक छ, वेणू तो बी ठीक छ, नाही वेणू तोही ठीक छ, केनी काही चिडान बोलेर छेनी। मत करो मनरी मनमानी बंजारा। हे जीवन दुबारे मळेनी। मत करो मनरी मनमानी बंजारा। हे जीवन दुबारे मळेनी। व्यवसाय कर झपारना। बोल भाई बोल। याडी जगदंबा ओन पाने। काही जळाल झाडी फेराई बंजारा। जीवन दुबारे मळेनी। ए मत करो मनमानी रे बंजारा। जीवन दुबारे मळेनी। आहा। एक मनक्या असं वेगो। हाव। बोलता बोलता ध्यान आवजा हात मग क्यों नको को? वा। मा मरी जा। हा। नको कुत्ता खाई बाप जा। कुत्ता खाई जागच। कुत मा मर जा, न कुकतो बाप कुत्ता खाई जा, पण एक याडी र। हा। अन नानकी सोरी बेटी वेरी। नानकी सोरी? हा, बेटी। बेटी वेरी। जको भजनेर माई केळो नी वोर उत्तर दे देणो, विश्लेषण कर देणो, भजन मुकटू। अन वन लार रकाडन बी न जाणो। पण नानकी सोरी बेटी वेरी, हा, हा। बाप व्यसनी बाज। वा। बाप व्यसनी बाज, बोटी पाव किलो लियार याडीन रांद के दिनो तांडरीन। तांडरीन? हा, रांद के। रांद के दिनो। रांद केदेर बादेर माई दो बाई अब रांदे रांदेर माई कतरा आयो। बोटी वटा लेगो। हाव। पण कतरारो अब डोकरी बाई परेशान वेगी के लागो, अब जर माटी जर म जर काही बोटी छेई करताय कुछु, तो मन मार नाकच आप। काही करेन छे? वा। बाई विचार कीधी। हाव। कतरार पिलान वटाईन खपका दिनी। अन मार नाकतानी वोरी बोटी रांद नाकी। पण रांद नाकी तो रांद नाकी, छोरी हुशार। हा, हा। देख लीधी छोरी देख लीधी। अन देखले ताणी केला, अन आप बापेन बाटी घालेवाळ। छोरी विचार करी, हा। कुतो मा मरी जा, न कुतो बाप कुत्ता खाई जा। अब याडीन कुचू तो, बापेन कुचू तो याडीन मार नाकच। अन न कुचू तो बाप कतरा खा जाव, अब काही कळू लागिये। वटाई जकोच वो भोगोनार माई लगी कर दिनी। अब खावच काई कोई लगी करे कुराय साहेब? कोई खावच काई? लगी करो कुराय? खावच काई? खाई नी। अब तम कोण बोलिये बापू? अब तू तो डिग्री अरे मुंडा, तू जरा आचा, आवाज मोठो दिकारोस तारो जरा, एवढी आंगेशी डिग्री, हुड्या। बापू, पस तू लारच बेस रे ओवडी। हुड्यांग मत आ। तू हुड्यांग आन घरा भेळ तो मत। खराब मनक्या भजनेर माई रेयनी। नारायण सेवा भायार गादीची खराब छा करताय केर जागा ना वही। जागा केर जमे नाही। जागा ई तीरथ छ, तीरथ। हा। ई सेवाभायार गादी छ। वा, वा। आब छेनी। हा। पण धने केळू देगी याडी मर्यामान, परसण वेगी वो झापान। वा, वा, वा। वोन फेराईच गामो गामेना, ओ हो। गामेने मारो रा। वोन फेरारीच दांडे दांडे। आए दांडे में आए वा। फरफरान झापा वेरो हैराना। हा। याडीन जगदंबान केरो या तू केरी जू करो छू म भेना। वा, वा। महाराज येज वाते केगोच भेना। हा, हा। पळन लारेर एक विश्लेषणेर माई रेगीच लार वात भेना। वा। हाई काई मन काई ज्यादा आईनी भेना। हा। महाराज हुशार छ जको केदो मन नानक्या सेना। म तो बोलेरो छू तारो भजना। ए भजने मारो रा। म तो गारो छू बापू भजन। ए भजने आए वा। परेशान वेगो झापा। याडी जगदंबा मर्यामा प्रसन्न वेगी। हा। अन केलाग बेटा, अब जर अतरा जरी वेळू नी। हा। पण देख, सत्व लेरी सत्व। हा। और तीन सत्व कुण असत? चौथा सत्व। हा। ए या, मन चार पिढी ती सत्व लेती आई ती, कत के मेलो सेवा भाया। हा। रामराव बापू सुद्धा के मेलो जी, या मर्यामा। वा। कतराको सतायवाळ छी मार, कतराक समाजेर दैना करेवाळ छी। हा, हा। से काई वाते आंग घडेवाळी छ। हा वा। करताणी केन उ सत्व लेरी छ। हा। अन ओर काई वल्डी वकरी कोनी, वल्डी वकर कोनी। पर, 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 हैरान वेगो राम। ए पर, पर, ओ। पर, पर, ओ। ओ धन केळो ओई धापना। बोल भाई बोल। विचार किदो जमाने मा पर, पर। पर, पर, राहे। अन अब जगदंबान केलागो, अब मन फरणू वेईनी। हा। अब केलागो? देख। मन फरणू वेईनी। हा। अब विचार करेला। देख। देख रा। हा। आ धन केळू जगत नावेना। ठारो ओर मन ना पर। पर। पर, पर। फर, फरन आताणी गुंपार माई बेसगो। अन याडीन केलागो या मना बाते ती अंग फरणू। हा, वेईनी। वेईनी। हा। मनक्या कटाळ जावस। हा। एक एक मनक्यान असो आव, हुशार आव जावस नी। मनक्यान एकांदीर लार जर काळ दाबी जर हिंडो रणू। हा। कतराई काळ जतरा काई दाबच नी। वा। वतरा, ऊ जतरा धासरोच वतरा दाबच। हा। पण देखो नी। हा। आले देवाजीच्या मना। तेथ कोणाचे चालेना। तेथ कोणाचे चालेना। हा। ऊ केरी चालेवाळो छेनी वर। हा, हा। अन वन जर कोई वर भगवंत मनेर माई जर आवगो नी। देख। और बंद पडरी जे कोई चला नाकस। हा वय। बंद पडरी जे कोई चाल जावच। चाल जावच। हा। अन जर काई बंद पाडेर छ जो कोई वरेज कन चाबी छ। हा। अन चालू करेर बी चाबी वर कन छ। देख। पण याडी जगदंबा, हा, और चाबी बंद कररी, चाबी बंद कररी जय। विचार किदो ओर जमानेना। अब छेनी मार नसीबे मा पर। पर। पर, पर। ए अन भागेनी वरो पेट भुरेनी। भाई बोल। अरे मछली खाई छेनी पर, पर। पर, पर। आत वात आसी वेगी। देख। आत कस वात वेगी मालम छ काई? हा। आतेर वात आसी वेगी। काई? की लगातू वेळेस, पहिली वेळेस जर केदे हो, हा, तो तिन्ही भेन सारको वटायर कोनी वेगी। हा। काई वाया लोक काई केरे, माया बाई माटी कचा, बाई माटी। अब विषय जरी बदलाव मत, हीच विषय चाले दो, एक नंबर विषय चालेवाळो छ, जेन जेन जमिये जको लिये, जेन जमिये जको ल कोनी। काई फरक पडेनी यार माई, पण बिचारे केनी त्रास मत दो। म्हणजे जो जो आपणासी ठावे न तो तोच इतरासी सांगावे। मनक्यान मालम छ जकोच केवाळ, पण आता आस जागा वेगी छ। आसो वेगो छ, एक मोटो माटी रे, मोटो माटी। देख। मोटो माटी रे, नानक्या माटीन विचारो। हेगो बे? हेगो? बाप रे। कतरीक वेळ देरे चोर म्हणताम? 20 मिनिट वेगे। 1 वाजता उठेचा। अब माटी वतच घुमाय कचा, आंग इलेगो कोनी कसा बुटा के डायरेक्ट सांडरो। वही नानक्या सोच पण भारी कीर्ती, नानकीस मूर्ती छ पण कीर्ती भारी दांडगीच कच। म लवंगी मिरची छू कच। केवढी को मारी युवाई छू, ओन काई छेनी। पण लवंगी मिरची पच। देखी, आ बात ती हंग मस्त विषय छ। आ वटा भांग देख लिया, सेवा भायारोच विषय बोलला। जते लगा चालिये भगवान मन सेवा भाया बुद्धि दिये नी, वते लगाच बोलेवाळो छू। अन जना काई भगवान आप बस करना की इजू करता है, कितनो तो जनाच बंद कर देन डगर जावाळो छू। आप जते लगा चालिये, वते लगा चालिये। वेगो काई टाइम?